नाज़रीन, कंदकोट जे कचे में राकेट जो गोलो फाटण सबबि ॿारनि समेत 9 ॼणा अजल जो शिकार थी विया। कंदकोट जे कचे में राकेट जो गोलो फाटण सबबि औरतुनि ऐं ॿारनि समेत 9 ॼणा अजल जो शिकार थी विया। ॻोठ बग्गी सब्ज़ोई में माल चारींदड़ ॿारनि खे हथायल राकेट जो गोलो मास्तर अली नवाज़ सब्ज़ोई जे घर में फाटी पवण सबबि अयाज़, नियाज़, राशिद, महमूद ऐं हनफिया समेत 9 ॼणा मौत जो ख़ाज बणिजी विया। 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। मारिजी वियलनि जे लाशनि ऐं ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो। पुलिस मामले जी जांच शुरू करे छॾी आहे। निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर मक़बूल बाकर वाक़े जो नोटिस वठंदे IG सिंध पुलिस खां रिपोर्ट तलब करे वरिती आहे। निगरान वॾे वज़ीर चयो त राकेट जो गोलो ॻोठ में कीअं पहुतो, छा हथियारनि जी खेप कचे में स्मगलिंग थी रही आहे, राकेट जो गोलो कीअं ब्लास्ट थियो, तफ़सीली रिपोर्ट पेश कई वञे। जॾहिं त ॿुधायो वञे थो त राकेट जो गोलो फाटण सबबि अजल जो शिकार थियल हिक ई ख़ानदान सां तालुक़ रखनि था। मारिजी वियलनि जे घर में कोहराम मची वियो। इलाइक़े में सोग पखिड़िजी वियो। इस्पताल में लाशनि मथां औरतूं ऐं मर्द रोअंदा रहिया।